ये टिकली गंवा गे, तेला खोजत फिरत रहे। अब जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कइसे हो आप मन हा? आशा करथों कि सब झन स्वस्थ, मस्त, कुशल मंगल हो। हमन भी मस्त हन, बारिश के मजा लेवत हन। मानसून के पहली बारिश हमर गांव तक पहुंच चुके हे। तो दिखाथों आप मन ला बैक कैमरा से। ए देखो, पानी सिटिर सिटिर गिरत हेवे एकदम। अभी एकदम ज्यादा गिरत रहिस, अभी थोड़ा कम हो गए हे। हमर पूरा राहर कारी बोझा मन हा गिल्ला हो गए, सब भीज गए हे। अभी थोड़ा ये कम होवत हे, यहाँ दिखत हेवे, देख एकदम अभी एकदम बारिश हो रहिस हे। हमर घर पूरा रोहो पोहो हो गए, देख सकते हो संगवारी हो। बारिश होत हे। अच्छा लगत हे मौसम की ठंडी, मतलब गर्मी रहिस तो अच्छा लगा ठंडा ठंडा, लेकिन घर की हालत देख। भई गे, चल। ए दे, हमर घर ला देख सकते हो संगवारी हो, पूरा आ देखो मौसम ला। ए छत के नजारा हे हमर, का मस्त हरा हरा दिखत पेड़ पौधा मन ह। अभी थोड़ा कम हुआ हे पानी ह, तो मैं थोड़ा हल्का से दिखावत हूँ छत ला। इतना ज्यादा गरजिस संगवारी हो, मैं सोए रहे हूँ। अभी दोपहर के 2-2:30 बजत हेवे। मैं का बाजत हे, कहाँ फटाका फूटत कि कुठे। अब हमर गांव में एक घर शादी तक होवत, काली चुरमाटी आ रहिस हे। अब ओकर हा पानी गिर दिस, आज मैं हरे बगैर बेचारा मन के पूरा रोह हो गए, कढ़ाई में भात खा रहिस हे संगवारी। अब हाँ करा भर गई मम्मी, भात करा बिजली चमकिस हे। तो आज बिजली चमकिस संगवारी हो। आज पूरा भर गए, देख सकते हो, पूरा जाक को करे लगी। तो संगवारी हो, देखो कितना पानी भरा गए हे हमर छत में, पूरा तरिया बन गए हे। अब पूरा जाम हो गए, ओकर पाइप रखा हे, देखा हे, ये दे दीदी अपन पैर से निकालत होला, पूरा जाम हो गए और बाहर जाही पानी हो गए। हट ना, दिखाहूँ गोल गोल घुमत तेला। पूरा तरिया बन गए हे, देखो आवाज भी आथे पानी के। ओ आथे, हट ना रे, घुमत हे, दिखाहूँ रे। चक्रवात, ये चक्रवात में हम भी आ गए। अब मौसम ला दिखाऊं का, देखो ना कितना अच्छा हे। अब बादल भी गरजत हे, आवाज सुनात आप मन ला। ये आधा आधा टूट गए एकदम हवा के साथ पानी। और एक ठो पेड़ रहिस आमा के, ओदे दिखत ना सीधा नारियल पेड़, उही कर एक ठो आमा के पेड़ रहिस, आमा भी फरे रहिस, तहू पूरा गिर गए संगवारी हो। अभी इसमें देखे रहो, बारिश होए 5 मिनट पहली। तो बता कैसे लगत तोला या बता। अच्छा लगत हे, बड़ गरमात रहिस संगवारी हो, एकदम राहत लगिस हे। राहत तो लगिस, लेकिन देखो कितना पूरा गली वली। के सामना कोई नहीं कर सके, ओकर से कोई छेड़खानी करबे ना, तो नुकसान हमनी मन ला भुगतना है। तो प्रकृति ला बचा के रखो और प्रकृति ज्यादा से ज्यादा पेड़ लगाओ। और देती होती तरिया दिखा, क्या मस्त दिखा, देखा हमर गांव तरिया। और ये देखा मंदिर है हनुमान जी के, और शीतला, शीतला, देखो कितना बिजली मारत हे। अभी एक टिकली गंवा गे, तेला खोजत फिरत रहे ना, वहीं तरिया में। थंबनेल पर, हाँ, फोटो खींचे बर संगवारी हो। वीडियो के लिए क्या क्या करना पड़ता है, इसीलिए मैं वीडियो नहीं बना रही थी। संगवारी हो तो ना, ये वीडियो हा कल ही संगवारी हो, पता नहीं कल भी अगर लाइट वाइट आ जाही तो हमर गांव लाइन वाइट के समस्या है। अभी स्मार्ट मीटर लग गए, फिर भी से समस्या पता नहीं अब आही त नहीं आही ते, अब समय पता चल गया। पानी गिरत कैसे लगत मौसम देख। हाँ, चलो थंबनेल के लिए फोटो लिया जाए। तो गाइस, थंबनेल का फोटो हमने क्लिक कर लिया है बारिश के साथ में। और एकदम हमर भाई तको यहाँ दे रखवार असन लगथे। मम्मी, वहाँ तेरी बिजली चमकत हे। इतना बड़े बड़े बिजली चमकथे संगवारी हो, मैं का बताऊँ, एकदम डर लग जाथे मोला बिजली। हमन ए पारी मानसून के स्वागत में कोई गाना प्रस्तुत नहीं करत हन, काबर मौसम देख के ना तो गाना नगाड़ा का आवाज में चुप ना ते है, तोरी आवाज सुनात हे, एकर प्रकृति का आवाज सुनात हे, नगाड़ा ढोल बजत हे। ये सुन के उठा संगवारी, मैं सोए रहे हूँ मस्त। एकदम का बजत हे, अब पानी बढ़त हे, चलो नीचे चलथन। चलो चलथन। अउ भात खाथन, हमन भात नहीं खाहन, पूरा सुखोए रहे हन, ते मन उठात रहिस हे, मन मैं सूत गे रहे हूँ भैया। बने हो गए, पानी गिरे से पहले उठा के नहीं चोरो बोरो हो जाती। पूरा ये में, ये पूरा सूखे रहिस हे, मैं पूरा गेहे धोए रहिस मम्मी राहेर गेहूं, ते मन ला उठाइस हे मन ह जल्दी जल्दी, अउ मैं तो सोए रहे हूँ। एकदम बजिस ना घड़ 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 घड़, तब उठे हूँ, का बजे पता, तब फटाका फोड़त काकी। तो ये मन फटाका फोड़त रहिस हे, ये मन ह, ये ऊपर हर वाले मन ह। चलो बने रहा व्लॉग में, चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, अनसब्सक्राइब कर दे तो आप मन ह। और लाइक करे बर झन भूलो, कमेंट करे बर शेयर कर दो, ठीक है? बाय बाय। तुहर का खात हस? हाँ? तो संगवारी हो, देखो भेल खात हे राजकुमार हा, पूरा हरी सब्जियों के साथ में। एक बार देखे थी, अरे वाह, ये देखो भेल खावत हे, मम्मी भी बैठी है, मौसम का मजा ले रही है। कैसे लगिस मम्मी पानी गिरिस त? गर्मी से राहत मिलिस हे? मम्मी आजे पोछा लगा रहे हों, पूरा रोह पोह करे हे एकदम चकाचक से पोछे रहे संगवारी हो, करहा पानी गिरे ना, पूरा एक मई हो गे हे। तो ये दे मोर माढ़े हे, भेल खाएंगे। चलो, उसके बाद चाय भी आने वाला है, फिर चाय पियेंगे। ये लो, आप लोग भी खा लो। मम्मी हंसते। चाय लेके आ रही है मेरी बहन। रख देना ओकरे, सुद्धा रख दे। ये अब अपने लिए कितना सारा रखी है। नहीं, मैं खुद बनाई हूँ तो मैं खुद नहीं खाऊंगी क्या? हाँ, देखिए, आ गई। ओ दे बैठत हे बे, अब खाही यहू हा। नवा मौसम के मजा लेवत हे। पानी गिरिस त नी गिरिस, सब सुखा गे। झमाझम गिरिस वो पानी हा। ओ दे। अभी 4:15 हो गया। ये पता भी नहीं है टाइम के। तो चलो, ए मन यहू मन आवत हे। मक्खी लोग भी आ गए। हमको भी दो, हमको भी खाने का देव रे कहत हे। तो चलो गाइस, नहीं होते, चाय वाय पियेंगे मस्त, मजा आ गया आज तो। तो यही कर वीडियो के समाप्ति करथन संगवारी हो। कैसे लगिस हे, उम्मीद करथों आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही। मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय बाय। ये मुर्रा भेल। हाँ, दे, झरती झारा राजकुमार बाय करत हे, बाय बाय।